बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कीअं बदन मुंहिंजी मासी खे ऐं बदन खे रमज़ान मुबारक ऐं बदन खे जुम्मो मुबारक। इंशाअल्लाह ॿोई चैनल ते वीडियो अचनि जा आहिनि ऐं क्या क्या वीडियो खपनि था कमेंट में चुजा। ने मम्मी की एडवाइस आसिफ की रेसिपी करीने जो मुंहिंजो चैनल आहे इन आर जे इन ते वधारे वीडियो अपलोड थियनि था, इन ते तव्हांखे ख़बर हुजे ओछो वीडियो अपलोड थियनि था। त अॼु पाण बनाऊं था साव होटल जहिड़ी आलू जी दम बिरयानी। साव हेड़ी परफेक्ट तव्हांखे ॾेखारींदसि, तव्हां बनाइजो। मूंखे कमेंट आयो की आसिफुन तूं मसूर जी बिरयानी ॾेखार, बट अॼु आउं आलू जी बिरयानी करां थी, इहे दम बिरयानी। त अगरि तव्हांखे डीप फ्राई करिणो आहे त डीप फ्राई करिजो, ऐं सेलो फ्राई करिणो आहे त सेलो फ्राई करिजो, पर तव्हांखे बहु वधारे कुक न करणो। त नारी सघो था नॉन स्टिक जो पैन गिनो आहियां, इन में 3-4 चमची जेतिरो तेल विझो आहियां। इहे आलू कच्चा जा आहिनि, बाफ़ियल न आहिनि। अगरि तव्हांखे बाफ़ियल विझणो आहे त तव्हांखे हाणे फ्राई मां करिजो, बट थोरो कंहिंखे चयो न होटल जहिड़ो टच ॾियां थी, तव्हांखे कच्चा जा आलू गिनो आहियां। त हिकु 11 बटका कच्चे आलू जा आहिनि, वॾा नंढा आलू ऐं यूज़ करी सघो था। इनके थोड़ा फ्राई पाके करणो आहे, 40 से 50% करणो आहे, वधारे ना थियनि त वांदो न। कुले के दम करनसि त ऑटोमेटिक ई आलू गड़ी वेंदा। ऐं नारे सघो था त हेड़ो आलू जो कलर थी वञे न त गैस खे ठारी न पाके कढी विझंदो। आलू ऐं वधारे ओछा करी सघो था ऐं ध्यान से। ने मूंखे जो जो कमेंट आवे न इंशाअल्लाह माना के रमज़ान महीने में पूरा करी ॾींदुसि। ने इंशाअल्लाह रमज़ान में नारो पा खूब खूब इबादत करना, पंहिंजी दौड़ निमाज़ ताजुद जी निमाज़ रोज़ जी रूटीन लाइफ में हिकिड़ो पंहिंजी हेतिरी ताजुद जी निमाज़ हेतिरी क़ुरान जी तिलावत न थिए। पर इहे जो रमज़ान जो महीनो माशाअल्लाह हेतिरो इबादत जहिड़ो आहे ने एनर्जी ऑटोमेटिक अची वञे थी। मतलब जो पंहिंजी डेली रूटीन हुए थी इनमें पंहिंजी हेतिरी इबादत के हेतिरा पा एनर्जी जहिड़ा न हुजे, सम्झी विया न। रमज़ान में ऑटोमेटिक एनर्जी हुए ने वधि बधनि जे घर में छोकिरियूं मासियूं बधनि वधारे किचन में इन जो टाइम ॾिने new new recipe बनाइण में। इंशाअल्लाह जो जो मूंखे कमेंट आवे न इहे आउं पूरा कंदुसि। आलू खे कढी ॾिनो आहियां, ॿिया कहिड़ो कहिड़ो मसाला खपनि था इहे आउं तव्हांखे ॾेखारां थी। हवे आहे न इहे पाण पहिरियों मसालो बनायूं था त नारी सघो था इहे 8-9 कली लसण, हिकिड़ी मिर्ची, हिकिड़ी मिर्ची, अधु चमची मीठो ने बटको अदरक इन जी पेस्ट विझो आहियां। ये हिकिड़ी मिर्ची जा ॿ टुकड़ा आहिनि, सम्झी वई। जरा पाण होटल स्टाइल ॾियूं था बधनि चीज़ूं त इहे अहिड़ो। इहे आहे गरम मसालो, इहे आहे बिरयानी मसालो। ऐं कोई बि कंपनी जो बिरयानी मसालो गिनी सघो था, घर जो हुए तव्हां गिनी सघो था की वांदो न। इहे आहिनि पंहिंजा तरेला कच्चा पका तरेला आलू। इहे आहे दही। त दही न हले सुणी जरा बिरयानी में खट्टे जहिड़ी हुए त वधारे टेस्ट अचे थो, अगरि खट्टी न हुए त पछी हिकिड़ो करावे अधु लींबू जो रस विझी ॾेवे। त इहे आहे दही। बहुत सिंपल आहे पर बिरयानी बहुत स्वाद वारी थिए थी ऐं हके बनाई जाए रमज़ान में। त इहे हैदर सिंपल मसाले से जान ॾेखारे थी, वो कोई हाई फाई के कोई तामझाम वारा मसाला न आहिनि कंहिंजे घर में न आहिनि। न मैं समझा थी हुए बधनि जो शेड्यूल बिज़ी हुए तो आहे न, त हुए पा घर में त तलन बनायूं था, बट असां जरा यूट्यूबर आहियूं त असांजो वीडियो क्रिएट करूं था त असांखे जरा वधारे टाइम में ॾियो खपे थो। त हुए पा रमज़ान मुबारक कोई जो दस्तरखान ही नहीं होए के पा नाम नथो अचे से इन ते तलन के फ्रूट के मिठाई होए न की न त की पंहिंजे बधनि जे घर में होए थो आहे के न। जराक शेड्यूल पा पंहिंजी रीते टाइमिंग के करे कीजे न त इंशाअल्लाह थी वञे। मुंहिंजो वधारे टाइम ई किचन में हुए तो, बट सवा जे पोर में जाऊं दौड़ करी न कुले के जॾहिं वीडियो अपलोड करा थी न त घणे जे मन में ई क्वेश्चन थियनि था, घणा पुछनि था घणा पुछनि नथा की आसिफुन तूं त वीडियो अपलोड करे थी त तूं हिकिड़ो के दौड़ के ई के हू के तूं करे नथी, बधनि करा थी, पर थोरो मुंहिंजो टाइमिंग आउं रखी हुआ थी की ई टाइम ते मुंहिंजो ई बधनि करी ॾिनो आहे। પછી ઘણે केकड़ो હોય તો कासे फोन की परत गुरत करे थी के नहीं करनी हेराई में बदन के क्वेश्चन होता मैं खिले ने कासे फोन टुकड़ो परत गुरत नहीं करे। तू हिंदी में वीडियो बनाई थी, मेमणी में वीडियो बनाई थी। मुझी आदत है कि फजर जी नमाज़ ताईं हकड़ो सिपारो कुरान जी दौड़ करी गिनो आखे ॾींहुं में ना करी सघां, ई मुंहिंजी आदत है। पछी आ मुंहिंजा कम काज में मुंहिंजा वीडियो शूट जो ने करनी वा कोथमीर ने फुदीनो विझो। मैं बोले कि बिरयानी कोथमीर फुदीने विना ते इनकम्प्लीट होय, ते कोथमीर फुदीनो कपीने विझी गिनो मैं ने हे जो पाई जे हकड़ी चमची जेतिरो गरम तेल विझी जाए, मतलब ये नॉर्मल है जो हम आलू फ्राई करूँ ना ई जाए। तो बस हवे ये पाके मसाले के मस्त जाने ना तो सुहाए तो ना आलू जो मसालो हवे इनके बधन के मिक्स करी ने आंजे वटे जेतिरो टाइम होय, अध कलाक होय, पौणी कलाक होय, कलाक होय, त ई हिसाब से आई रखी सघो था, समझी विया। दही वधारे हजी विझणो होय तव्हां विझी सघो था, पर हे जो हजी ओछी विझूं मैं अॻियां मूंखे लॻणो न के बताइणो हूंदो कि मूंखे विझां थी तव्हां अगरि विझंदसि, न त हे जो त मुंहिंजे हिसाब से त बरोबरि आहे। त हिनखे रखां थी न पछी हजी कुड़ो करण जो आहे या पंहिंजो आलू जो मसालो त सुहाए थो न, आलू भुॻियल जाणे लॻनि था। ये चोखा पिलारू मां 4 कोप जेतिरा तव्हांखे जेतिरा पिलार में पिलार जा अधु कलाक त पिलारी ने रखा हुआ है। बासमती चावल है, कोई भी कंपनी जा कंहिं गिनी सघो था। एॾा वटा है ना पाणी को गरम करे रखूं मैं, इनमें हकड़ी वॾी चमची जेतिरो तेल विझूं मैं, हजी मीठो बीठो की नहीं विझूं। पहला पाई एॾा मसाले खे भुॻूं था, त इनमें को बहु ख़ासि मसालो भुॻियो नहीं खपे। ई बधे न तेल विझूं मैं, ई नाड़ी सघो था जीरो 2-4 मिरियूं ने ई इलायची आखी ने खाली इलायची जा वीचारी जा फोतरा आहिनि, इलायची जा दाणा कढी विझूं मैं। फोतरे काम संभाळी ने बहु रखा ने मैं ने ई हकड़ी वॾी नंढी होय त बहु विझा ने वॾी होय त हकड़ी डूंगी विझा। बहु सिंपल है पर बिरयानी बहु टेस्टी बने थी, कचुंबर भेगी ने छाई भेगी आके घणी भावनी ने मुंहिंजे हू चैनल ते ना जा, हू चैनल ते घणियूं नवी नवी रेसिपी अपलोड करण जो दिमाग में आइडिया के अचनियूं ने इन ते थोड़ी देसी पंहिंजी ॾेखारणीसि। मूंखे कमेंट मूंखे मैसेज आया हुआ कंहिं थोरो उपलेटे जे स्टाइल जा मिठाई ॾेखारो ने पंहिंजे उपलेटे जो फूड ॾेखारो, त ई ॾेखारे जरा ऐं मम्मी खिले थी ऐं उपलेटे जी आहियां न एतिरे लाइ। त मूंखे जे डूंगरी जो कलर लाल थींदी हुई त हवे पाक बहु इनमें वार नहीं लॻे, समझी विया। एतिरा जाम वटा एॾा मसालो करा थी नीरे जो त जरा की मसालो भुॻाए वञे न पछी पाणी जे कोसे जो तपीले खे फुल करा थी, हे जो फुल नहीं करूं कुले के इनमें पा बधन मसाला विझी गिने नारी सघो था। आलू जो कलर है बहु सुहाए थो, हकिड़ो लींबू जो रस हेजो नहीं विझूं पछी हां विझंदसि न। अगरि अंगे लींबू जो रस न विझणो हुए त ॾहीं विझी सघो था या लींबू जो रस की बि विझी सघो था। त हले सुणी कोई वॾो वॾो तपीली वॾो तपीलो चओ के जो बि चओ ई गिंजा या अगरि तीखा खेना हो त हजी हकड़ी बो मिर्ची विझी सघो था बटका करीने, ऐं हकड़ी मिर्ची ई आलू जे मसाले में विझी गिनो आहियां। डुंगरी जो कलर थोरो को लाल थिए न त ई टमेटो आहे ई विझी गिनो, या टमेटे जी प्यूरी विझणो आहे इहे विझी सघो था, या टमेटे जा नंढा नंढा बटका करीने विझणो आहे इहे विझी सघो था, उहो ऑप्शनल आहे। इना ॾिसी सघो था टमेटा पंहिंजा सारी रीते गरी विया आहिनि। हवे जो आलू करी रखिया आहिनि मसाले वारा इहे विझी ये बहु स्वाद वारी बिरयानी थिए थी। पाक मसाले खे फेंकण जो नहीं विझा थी वञे, मतलब जॾहिं पा होटल में वञो था न त आलू दम बिरयानी होई थी। अगरि वेज हूंदा ने खाधा हो त कमेंट में चवजो। हवे जरा पहिला पा पाणी विझूं था, इना ॾिसी सघो था मसाले वारो पाणी में विझी ॾिजा। चिकन जी बिरयानी करूँ त चिकन में केहिड़ा मसाला चढ़ायूं था, ये फ्लेवर जाणे के ही लॻणो के मस्त मसाला भुॻेला न जाणे चिकन जहिड़ो थींदो, समझी विया। हवे इनखे જરાक वार कुक करण ॾिजा, मतलब थोड़ी वार पकण ॾिजा, वधारे पाक पकाइणो नहीं। इन बाद पछी पा लींबू जो रस विझंदसि, हे जो मां विझिजा ऐं नाड़ी सघो था कलर केतिरो मासाला सुहाए थो, आलू जो कलर मसाले जो कलर ने हजी के बहु लाल खपनियूं आहिनि न त हजी ऐं कश्मीरी मिर्च पाउडर विझी सघो था, बट मूंखे एतिरी लाल नहीं करणी बिरयानी खे, थोरी येलो ने हजी ऐं चोखे जे मथे जा कलर विझंदी आहियां त मूंखे जा कलरफुल ॾिनो आहे, समझी विया। त हिनखे सेज 5 मिनटूं ढकीने रखां थी। पाणी नालो त बहु सारी रीते उछले थो। हिकिड़ी चमची तेल विझूं आहियां ने करी पत्ता जीरो ने 2-4 लौंग आहे ऐं हजी ॿिया जो बि खरा मसाला विझणो आहे तंहिं विझी सघो था। मीठो नहीं विझूं, हवे विझां थी तंहिं नाड़ी सघो था। ने पछी पा मसाले में त मीठो विझी आयूं। पई आहे। 1.5 चमची जेतिरो मीठो विझूं, वधारे मीठो नहीं विझूं। बस हाणे खे आउं ज़रा स्लो गैस ते एतिरे रखंदुमि, बाजू में करणी ॾिस न। हवे पंहिंजा जो चोखा आहिनि न, इनखे अधु कलाकु थी विए, सम्झी विए? ते अधु कलाकु पहिलां जा चोखा विझी ॾिजा। बाक़ी जो रीते वॾे वॾे होटल में नी दम बिरयानी ने पकाइनि था न, चोखे खे हीअं रीते पकाइनि, ने पंहिंजी नानी मां दादी मां जी रीते पकाईंदा न, ये प्रोसेस पा फॉलो करूं था, सम्झी? हवे इनखे हेजो की चमचो बमचो पाण फेराए था जिराए मां वाइके ॾेखारां थी। ये अपने आप चोखा कुक थींदा न 70% जेतिरा, 70% जेतिरा, ते थोरा मथे अची वेंदा, तव्हांखे ॾेखारां। चोखे में अधु लींबू जो रस विझिजा। इनसे हमेशा चोखा है ना मस्त वाइट ने खिला खिला ने सारा बने था, समझी गया? ये घणी बार तव्हांखे टिप्स ॾिनी जो थी, त ये टिप्स बि आहे। ॾियारे सघो था पंहिंजो आलू जो कलर केतिरो सुहाई थो न। तव्हांखे चयो न जक लींबू विझणो आहे, त हवे अधु लींबू जो रस विझा ते ने कलर आहे निहारे सघो था केतिरो मस्त लॻे थो। ये रमजान में हकियारी बिरयानी बनाई जा, बहुत स्वाद वारी लगनी, ना के खुद के ही लगनो कितनी टेस्टी है। प्लस बनाइन जो भी बहुत तरीको है के सिंपल देखारू मैं। सब गैस से फ्लेम के तामे जो सन्नी से रखूं मैं, कुले के पाने चावल कुक थिंदा ना एतरे ले ई नारी से होता तावे पा गैस के ठाड़ी भी जोता। आई मसालो केतिरो सुहाई थो न, कलर आहे जो नारी सघो था सुहाई थो न। गैस के जो बंद करूं मैं ने हेॾा चोखा आहे नारो अॼु सुधी की मैं ई वापरूं न आहियां, हवे आउं न ॾेखारां तव्हांखे नारो। ई पंहिंजा बासमती चोखा नारो नारी आहे चोखा। अॼु इनखे हिकिड़ी 2 मिनट आउं कुक करां थी नारो। इनसे आहे ना टूटे नहीं नी चोखो एकदम वाइट थींदो, कलर बहुत सुहिणो ने ॿाहिरां जहिड़ी जंहिंजी बिरयानी थींदी। गैस के हवे पा बंद करी ॾियो था। हवे इनखे पाणी नितारे गिनो आहे त हीअं करे सघो था, न करे नारे सघो था। हेॾे मुंहिंजो मसालो तयारु आहे। हवे ईअं न कैमरे में धुआणो धुआणो ॾेखारे थो, डायरेक्ट इन मथे अहिड़ो थरी कर। अरे ये बिरयानी जो दाणो आहे नारो हमेशा 70% कुक करी गिंजे, समझी वई नारो। लींबू ने जा तेल विझिजे, तव्हांजा चोखा सारा बणिया। पाणी नितारी ने विच मुंहिंजे मथे बदन बिरयानी जो डेकोरेशन सामान त ही पुदीनो आहे, बटकन थियो विझा कोथमीर। मतलब हाणे ई रीते बिरयानी बनायो था कि नहीं बनाई ना कमेंट में चवजा, बहुत सारी लॻे थी, अके ट्राई करिजा। ई पंहिंजो विघार सुहाई थी न मसाला, ये बिरयानी मसालो या गरम मसालो कीक पर विझी सघो था, पर स्वादु बहु सारो थियो थो इन से जाक मथे विझण से, सम्झी वियो? यानी होटल जहिड़ो टेस्ट आहे, लुक नारी सघो था। बिरयानी जो मसालो विझूं, इहो आहे orange food colour विझणो ऑप्शनल आहे, पर तव्हांखे मुंहिंजे वञी ज़रा शौक़ु होए त विझिजा, मूंखे गमे हमेशा अहिड़ा विझा करा, लुक सारो अचे थो बिरयानी जो हमेशा। घणे खे न मन होए त न विझो, आंजो मन आंजो घर। ये ग्रीन कलर जंहिंजे मथे लास्ट में हमेशा आहे न हिकिड़ो चवाए थो से तेल घी ज़रा विझावे, सम्झी वियो? ई घी नारी सघो था, मुंहिंजो घर जो घर में घी कीअं रीते बनावाए अहिड़ो मस्त, इहा मूंखे सेखारियईं आहियां। कहिड़ी सारी लॻे थी न। बस हवे पाण कीअं नहीं करणो, इनखे मस्त ढकीने 15 से 20 मिनट छॾी ॾीजो, सम्झी विया? गैस ते साव फ्लेम में नथी ॾेखारे, ॿरे थी की न ॿरे न ॾेखारे, सब स्लो फ्लेम ते पका लाइ इनखे रखूं मैं 20 मिनट लाइ, मस्त साड़ी थी वेंदी। मतलब मूंखे साफ़ करणो आहे, ई करां थी न मूंखे बिरयानी कढी ने ॾेखारां थी। ऐं नारी सघो था। मस्त धुआं निकिरनि था। गैस खे ठारां थी ने बिरयानी जो लुक ने कलर निहारी सघो था ऐं प्लेट में कढी ने ॾेखारां। निहारी सघो था बिरयानी जो लुक। चमचो हजी सुधी नहीं फेर मां जो मां खे ॾेखारां। प्लेट में कहिड़ी पात्र पंहिंजे में चून न इनमें कढ जाए। कलर विझणो आहे नहीं विझणो आहे जे मथे आहे। मूंखे कलर गमे तां विझाते। निहारी सघो था। पहिला बासमती चोखो नाड़ो नाड़ो इनके हाणे इनखे इनमें डिश आउट कढी ने ॾेखारां थी। चोखो ज़रा टुटियो नहीं। बहु मस्त बिरयानी बने थी। हक़ मुंहिंजे तरीक़े से बिरयानी बनाई जा। जे घर में बहु न्याहू इनमें आहे न वधारे तेल न विझणो, सम्झी विया। मतलब पाके जॾहिं मसालो भुॻणो हो न, घणी बार घणी जेकिड़ो थिए थो की हेतिरो तेल विझनि था की तेल नीचा तेल तेल ऐं निहारी सघो त मुंहिंजो बिरयानी जो मसालो कलर इन जो नाड़ो ने इन जो दाणो चोखो नाड़ो। हिकिड़ो ॿ आलू मथे रखा ऐं ॿधनि खे ॾेखारींदा की आलू जी आहे सुहाई थी न। ऐं बनाइजांइ ने मूंखे ऐं फोटा ने मोकिलिजांइ। गमी रेसिपी न गमी इहे चुजांइ मथे ईअं सुहाई थी रखई पर विझणो आहे त विझजांइ। कोतमीर नीजरा विघार मुंहिंजे इन जे अंदरि घणो विघार आहे त निहारी सघो था। बिरयानी जो लुक ने बिरयानी आख़िरी सेकंड ढक त गमे की ना गमे कमेंट में चइजो। हलो विना थी अचिजांइ। अल्लाह हाफ़िज़। मुंहिंजो ॿियो चैनल लाइजांइ त घणियूं रेसिपियूं अचनि थियूं आहिनि। अल्लाह हाफ़िज़।